केरु वठी ॾींदो? मां त हिते पैसा वठी दलील ॾींदो आहियां, पर पुलिस वारा पैसा वठी ख़ामोश थी वेंदा आहिनि। वकीलनि जा दलील ॿुधंदे असीं बि शक में पइजी वेंदा आहियूं, असल ॾुआरी केरु आहे। पुलिस साहब, थाणनि ते आम माण्हू जी कहिड़ी इज़त आहे? तमामु घणी इज़त। आम माण्हू अचे थो, असां कुर्सी ॾेई चांहि बि पेश कंदा आहियूं। हा, त पोइ चांहि जी क़ीमत FIR जी शिकल में ईंदी आहे। त पोइ थाणनि ते इंसाफ़ बि मिले थो? बिल्कुलु इंसाफ़ मिले थो। कॾहिं कॾहिं इंसाफ़ वकीलनि जी फ्लैट ते वञी रहंदो आहे। हा, मुंहिंजो कमु दलील ॾियण आहे, पुलिस जीअं लठ नथो हणां। चङो, त ॻाल्हि जो नतीजो कढूं। अवाम खे पुलिस ते भरोसो करणु घुर्जे या वकीलनि ते? अवाम खे कानून ते भरोसो करणु घुर्जे। अवाम खे पुलिस ते बि भरोसो करणु घुर्जे। त पोइ मां बि आख़िर में चवां, कंहिं बि धुर ते भरोसो न कयो, पर एहतियात ज़रूर करियो।